धनिया एमती मार एमती मुझे जमी सेमती बोला है आकड़ी मदल धनिया तो बापा ना कौन जोर पेट्रे तो बापा ना कौन कहते टिके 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 कह दे बापा ना कौन जोर पेट्रे बापा ना कौन कौन तो बापा ना कौन तू जान बापा ना कौन ना कह जोर पेट्रे कहबू बापा से बाड़ी टा देल मत बापा ना कौन हाँ बापा ना कौन कह तो आम जिला ना कौन कह आम पोस्ट कौटी पोस्ट ऑफिस भल से मन पकई कह ना मन पकई कह पोस्ट ऑफिस कौटी जोर पेट्रे आम थाना जोर पेट्रे अच्छा हाँ